नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, आम लोकें तक्कर प्रोग्राम गी पजाना ऐ। जिन्ना ज्यादा प्रोग्राम शेयर होग, इन्ने सानू ज्यादा मुद्दे आनगे। अस अपने शो च थुआड़े मुद्दे शामिल करगे ते तुं'दे जित्ते दे प्रतिनिधियें तक्कर पजागे, उं'दे कन्नै गल्लबात करगे, कोशिश करगे कि एह् मसले जेह्ड़े न, एह् बी हल होई जान। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम एंटरप्राइजेस कठुआ, जेह्ड़े वंडर सीमेंट दे स्टॉकिस्ट ने, C&F ने। सीमेंट अच्छा, उं'दे कन्नै कांटैक्ट करो। जेह्ड़ी ऐड साढ़ी स्क्रीन पर चला दी ऐ, ओह्दे बिच उं'दा मोबाइल नंबर बी दित्ते दा ऐ, नांऽ बी दित्ते दा ऐ, तुस उं'दे कन्नै कांटैक्ट करी सकदे ओ। प्रोग्राम गी अग्गें बधाने आं। इक बड़ी गै अच्छी खबर निं ऐ। आजादी दे बाद च हिंदुस्तान ने बड़ी तरक्की कीती ऐ, पर जम्मू डिस्ट्रिक्ट हैडक्वार्टर कोला थोड़ी जेही दूर चली जाओ तुस नगरोटे आह्ली बक्खी, ते उत्थै बहुत बुरी हालत ऐ। नगरोटा दा साढ़े कोल इक वीडियो आए दा ऐ, बड़ा झकझोरदा वीडियो ऐ, और एह् बड़ी शर्म आह्ली गल्ल बी ऐ कि उत्थूं दे MLA बी हैन, MP बी हैन, और शैह्र कोला ज्यादा दूर बी निं ऐ नगरोटा। एह् प्हाड़ी टप्पो ते अग्गें नगरोटा। नगरोटा दा ग्रां ऐ बड़गा, पंचायत चिल्ला। 40 साल तों एह् हालत ऐ कि लोकें कोल रोड गै निं ऐ। कोई बमार होई जा, उसी खट्टा पर पाइयै लेने पौंदा। एह् सानू वीडियो जि'नें भेजे दा ऐ, ओह् कन्नै कन्नै दस्सा दे न कि हालत केह् ऐ। ओह् आखदे, अज्ज सारे लोक बिजी न, खट्ट चुक्कियै चलने आस्तै बी चार बंदे चाहिदे न, चारे पावे ना चुक्कन ते सैंटर च इक मरीज लेइयै जंदे न। लेकिन लोक ही निं हैन, सारे कम्म काजें लग्गे दे न। कोई गरीब बंदा बमार होई जा, उसी कि'यां पजाना? खट्टा पर मरीज गी लम्मे पाइयै घरा लेइयै ते हाईवे तक्कर आना, ओह्दे बाद फिर उसी शैह्र हस्पताल दस्सना आना जां डाक्टर गी दस्सना। ओह् फ्ही जिसलै बापस जाना ते परतियै खट्टा दे उप्पर मरीज गी पाना ते चार दो बंदे चुक्कियै परतियै उसी घर पजाना। एह् तुस पूरा वीडियो दिक्खो, किन्नी बुरी हालत ऐ इस नगरोटे दे चिल्ला पंचायत दे ग्रां बड़गा दी, जेह्ड़ा अगर आखो ते साढ़े जम्मू कोला मात्र कोई 10-15 किलोमीटर दूर होना नगरोटा कॉन्स्टिट्यूएंसी। इत्थूं स्वर्गीय दविंदर सिंह राणा होर बी MLC बी रेह् दो बारी ते दो बारी MLA बी जित्ते इत्थूं। जुगल किशोर शर्मा होर MLA बी रेह्, हून MP बी हैन, लेकिन इस ग्रां दी कुसै ने सुध निं लेई। एह् पैह्लें वीडियो दिक्खो पूरा, तुसें अपने आप पता लग्गी जाग कि किन्नी तरक्की साढ़े जम्मू कश्मीर च होआ दी ऐ। छड़ियां फड़ां मारदे दफ्तर बैठे दे, फाइलें च कम्म होआ दा सारा। ग्राएं पिंडें च जाइयै दिक्खो केह् हालत ऐ लोकें दी। एह् वीडियो दिक्खो ते तुसें आपूं शर्म आवै कि असें अपने इलाके च केह् कम्म कीते दा ऐ। एह् वीडियो पूरा दिक्खेओ। ते कन्नै कन्नै भाई साहब डिटेल बी दस्सा दे न कि किन्नी बुरी हालत ऐ। ये देखो, खिड़कियां क्रॉस करके हमें जाना पड़ रहा है। ये बड़गा पंचायत चिल्ला वालों के लिए बहुत बड़ा मज़ा है यहाँ गांव में रहने का। ये देखिए, कितनी बुरी हालत है। हमारे यहाँ लोग लकड़ियाँ लाते थे जंगल से, लेकिन मरीज को भी उठा के लाना पड़ता है। ये देखिए, हमारे लोगों को कितनी मुश्किल है, सिर पे उठा के, कंधे पे उठा के मरीज को घर ले जाना पड़ता है। ये हमारी पंचायत चिल्ला की, गांव बड़गा की हालत है। गांव बड़गा की बात नहीं, ये पूरी पंचायत की बहुत बुरी हालत है। यहाँ पे कहीं भी हमारे लिए कोई कनेक्टिविटी नहीं है। मरीज को कैसे घर पहुँचाना, ये देखिए हालत। मरीज की बहुत बुरी हालत होती है जब मरीज को ऐसी हालत में रोड पे पहुँचाना हो। ये देखिए। ये देखिए हमारे गांव की तरक्की, हमारे पंचायत चिल्ला की तरक्की, कितनी अच्छी तरक्की हो रही है। हमें आदमी को, बीमार आदमी को सिर पे उठा के ले जाना पड़ता है। देखिए हमारे गांव बड़गा की, वार्ड नंबर 7 की तरक्की, इसे कहते हैं महान भारत। बोर बोर बना दे रहा वीडियो सी पहले। ये हमारा बड़गा रोड, पंचायत चिल्ला बड़गा की ये वार्ड नंबर 7। देखिए हमें कितनी दिक्कत है, बीमार आदमी को हमें चारपाई पे घर पहुंचाना पड़ता है। किसको बताएं अपना रोना, कोई सुनने वाला नहीं है हमारा। देखिए, चारपाई पर मरीज हमें घर पहुंचाना पड़ता है। आज ये हालत है, 2025 में, 21वीं सदी में जी रहे हैं हम लोग, लेकिन हम लोगों का बहुत बुरा हाल है। कोई सुनने वाला नहीं है, ना रोड है, ना पानी है, ना किसी चीज़ की सुविधा है यहाँ, ना कोई हॉस्पिटल है यहाँ पे। मरीज को भी घर से उठा के चारपाई पे लेना पड़ता है। So wet it down, get your money up. I put money down. Thank you. We dealing with things you ain't seen before. We feeling the मैंने जीतेगा, फर्क नजर आएगा। वंडर सीमेंट, फर्क नजर आएगा। Plenty hips in this bitch, I'm out work. Wonder cement use करो। ओह्दे बाद च इक होर वीडियो। एह् वीडियो अच्छा ऐ, उधमपुर दा ऐ। उधमपुर दा शहीद भगत सिंह डेवलपमेंट टीम, इंदा वीडियो असें पैह्लें बी चलाया हा कि उत्थै इक शहीद भगत सिंह पार्क ऐ, ओह्दे च एह् टीम जेह्ड़ी ऐ, एह् आपूं पेड़ें दी सफाई, कटाई, टैह्नियां कट्टा दे न, उ'नेंगी सफेदी करा दे न, रंग करा दे न, पार्क दी सजावट करा दे न। हून ओह् पार्क बनियै त्यार होई गेआ, हून लोक उत्थै आना जाना शुरू होई गे। एह् टीम पिछले 4 साल दी, जदूं दा टेक ओवर कीते दा ऐ, एह् लगातार उत्थै कम्म करा दी ऐ और एह् पूरे पार्क दी सफाई रखदी ऐ, सजावट करदी ऐ, ताकि शामीं 4 बजे जिसलै बैठन ते उ'नें अच्छा लग्गै कि पार्क च बैठे दे आं। इ'यै नेहियां टीमां जिसलै कम्म करदियां, उं'दा हौसला बधाने आस्तै फिर सानूं अपने प्रोग्राम च एह् वीडियो बी शामिल करने पौंदे न। एह् पार्क दे वीडियो दिक्खो तुस, और भाई साहब केह् आखा दे न, तुस ओह् बी सुनी लैओ। एह् उधमपुर दा ऐ, शहीद भगत सिंह पार्क। एह्दा असें पैह्लें बी वीडियो चलाया हा कि जिसलै कम्म लग्गे दा हा, हून एह् कम्म पूरा त्यार होई गेआ। सभी को जय श्री राम। आज जैसे कि अप्रैल की 7 तारीख है और 3 तारीख को हमारा यहाँ ये पेड़ों को पार्क, शहीद भगत सिंह पार्क में ये पेड़ों को रंगाई का ये काम शुरू हुआ था। आज ये हमारा जो काम समाप्त हो गया है। ये लगातार 4 दिन से ये काम चल रहा था। और ये देखिए, ये पूरा पार्क में जितने भी पेड़ हैं, इनको हमने ये इसमें वाइट वाश करवाया हुआ है। ये शहीद भगत सिंह पार्क डेवलपमेंट टीम के द्वारा लगातार 4 साल से लगातार ये पेड़ों को वाइट वाश का काम करवाया जा रहा है। पिछले 4 साल से इस पार्क की देख रेख टीम के सदस्यों द्वारा की जाती है। ये देखिए, ये हमारे सारे टीम के सदस्य खड़े हुए हैं। ये सारे सुबह आते हैं, सुबह आके इधर योग की क्लास भी लगती है। योग की क्लास के बाद जहाँ तक संभव हो ये साफ सफाई का काम भी हमारी टीम द्वारा किया जाता है, क्योंकि ये जो सफाई एक ऐसा टू वे ट्रैफिक है। इसमें जब हम चले जाते हैं, उसके बाद कुछ लोग, बाहर के लोग भी इधर पार्क में विश्राम करने के लिए आते हैं, तो हमारी टीम कभी कभी दोपहर को भी आके उन लोगों को मोटिवेट करती है कि जो भी आप कूड़ा करकट जो है डस्टबिन में डालिए और इस पार्क को साफ सफाई का ध्यान रखें। और अभी पिछले दिनों सीईओ म्यूनसिपैलिटी से भी हमारी बात हुई थी, उनके द्वारा भी हमें डस्टबिन दिए गए और उनके द्वारा भी थोड़ा सा साफ सफाई का तो ध्यान रखा गया। मैं अपनी तरफ से, अपनी पूरी टीम की तरफ से सीईओ म्यूनसिपैलिटी को और डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन को भी धन्यवाद देना चाहता हूँ कि जो हमें कभी ना कभी थोड़ा बहुत कोऑपरेट अभी कर रहे हैं। तो मैं इस मौके पे एक बार फिर डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन को और सीईओ म्यूनसिपैलिटी को एक अपील करना चाहता हूँ कि क्योंकि ये हमारी उनसे बात भी हुई थी कि ये पार्क में चौकीदार नहीं है, चौकीदार नहीं होने की वजह से शाम को इधर एंटी सोशल एलिमेंट आ जाते हैं और कहीं ना कहीं क्या होता है कि जो हमारा ज़्यादा काम किया जाता है, जो हमारे पेड़ वगैरह भी लगाए होते हैं, कई बार वो उखाड़ के ले जाते हैं, क्योंकि शाम को तो कोई चौकीदार नहीं होता। तो हमने उनको बोला था कि कम से कम हमें एक चौकीदार दे दीजिए, जो रात को जो, ताकि पार्क बंद हो जाए। एक बार फिर मैं अपनी और अपनी पूरी टीम की तरफ से तमाम शहरवासियों से कहना चाहता हूँ कि ये आपका पार्क है, इसको साफ सुथरा रखने में हमारी सहायता करें। हमारा ये जो डेवलपमेंट प्रोसेस जो है, ये आगे भी इसी तरह निरंतर चलता रहेगा। जय श्री राम, जय भारत, जय हिंद। ओह्दे बाद च इक वीडियो होर ऐ, ग्रां मनोआ, पंचायत कठाड़ ते मैरा मांदरा। इत्थै ते भाई साहब बांदरें तबाही कीती दी ऐ। एह् वीडियो दिक्खो तुस, कनका दी फसल ऐ ते बांदरें दा पूरा ब्रिगेड पेई गेआ, पूरी दी पूरी कनक तबाह करी गेआ। एह् खाली चौकी चौरा दा एह्कड़ा ग्रां नेईं, एह्दे कन्नै तुस उप्पर आह्ली बक्खी चली जाओ, चौकी चौरे दे होर ग्रां, मैरा मांदरा, समानू जां फिर दूई बक्खी जेह्ड़े रियासी कन्नै ग्रां लगदे न, उस बक्खी ते कोई फसल गै निं रांह्दा, कनक ते रांह्दा कोई निं। जिसलै राहो ते उल्लै गै दाने चुनी लैंदे न। जे कुतै कनक उग्गी जा ते उग्गी दी कनक खाई ओड़दे न। अम्ब तुसें बूह्टे पर लब्भङन पेदे, बूर जिसलै पौंदा ते माकड़ियां पौंदियां, ओह् खाई ओड़दे न। लोकें दे घरें च जेह्ड़ा आई बड़दे न। बड़ी ज्यादा तबाही बांदरें जेह्ड़ी ऐ, खास करियै मैरा मांदरा ते चौकी चौरा द'ऊं ब्लाकें च कीती दी ऐ। ते इस बक्खी सरकार गी थोह्ड़ा ध्यान देना चाहिदा। इ'नेंगी उस ग्रां बिच्चा रेस्क्यू करियै, पकड़ियै ते जंगलें च छड्डेआ जा। लेकिन इक भाई साहब ने सानूं पैह्लें बी इक बारी भेजेआ, उ'नें आखेआ, "जंगलें च छड्डगे केह्, करगे केह्? जंगलें दी कटाई बड़ी ज्यादा होआ दी, जेह्ड़े फलदार बूह्टे न ओह् है गै निं, ते उत्थै केह् खाना इ'नें? अगर जंगलें च फलदार बूह्टे लाए जान ते ग्रां च कदें बी निं औंदे, एह् उत्थै जाइयै खान, लोकें दे घर आनियै कैह्ली बरगाड़ चाढ़ङन एह्?" लेकिन लोकें दा नुकसान होआ दा ते मुद्दा ते है, ते एह्दे बारे च सरकार गी सोचना चाहिदा। ओह्दे बाद च इक मुद्दा होर साढ़े कोल आए दे न, हून बाकी बीडीओ आह्ला ते होई गेआ। एह् ऐ स्टाक असिस्टेंट दे जेह्ड़े वैटनरी दे, जि'नें ट्रेनिंग कीती ही, 16 साल पैह्ले दी ट्रेनिंग कीती दी इ'नें, ते 16 सालें दे बाद च अजें धोड़ी इं'दी अपॉइंटमेंट निं होई, पोस्टां गै निं कड्ढियां। ते जि'नें बेचारें साल-साल, डेढ़-डेढ़ साल लाइयै बैल्ली चराना इत्थै ट्रेनिंग कीतियां, ते घर आह्लें गी दस्सेआ, "असें डिप्लोमा करी लेआ स्टाक असिस्टेंट दा, वैटनरी दा", ओह्दे बाद च ओह् कुतै कम्म गै निं आवा दा। सरकार गी चाहिदा, वैटनरी डिपार्टमेंट च स्टाक असिस्टेंट दियां पोस्टां खाल्ली पेदियां न, ओह्दी इक नोटिफिकेशन कड्ढो, ताकि जि'नें ट्रेनिंग कीती दी ऐ, एह् बेचारे उत्थै नौकरी करी सकन। सुशील कुमार होर अखनूर दा न, विकलांग जेह्ड़ा ट्रस्ट ऐ, उं'दे प्रधान न। उ'नें इक अपील कीती दी ऐ कि सारे विकलांगें आस्तै 9 अप्रैल गी सोहल जेह्ड़ा इलाका अखनूर दा, उत्थै इक कैंप लग्गा दा, एलमिको कंपनी दे कन्नै रलियै ला दे न। ओह्दे च जेह्ड़े बी विकलांग गरीब न, ओह् अपना चैकअप कराई सकदे न। ट्राईसाइकिल दित्तियां जानगियां, व्हील चेयर दित्ती जाएगी, बैसाखियां दित्तियां जानगियां, कन्नै गी घट्ट सनोने आह्लियां जेह्ड़ियां प्रॉब्लम ऐ ते ओह्दी मशीन बी लाई जाग। सारे विकलांगें आस्तै एह् कैंप लग्गा दा ऐ। और उ'नें दस्से दा कि एह् कैंप 9 तरीक सोहल अखनूर च ऐ ते कल एह् आरएसपुरा च ऐ ते 11 तरीक एह् बिश्नाह लग्गना ऐ। ते जिन्ने बी लोक इस इलाके दे साढ़े प्रोग्राम गी दिखदे न, एह् जेह्ड़े न 9 तरीक सोहल पुज्जी जान ते कल जेह्ड़ा आरएसपुरा लग्गना ते 11 तरीक जेह्ड़ा बिश्नाह लग्गना। इस कैंप च शामिल होन, जिन्ने बी विकलांग भाई साहब हैन, इ'नेंगी जाइयै उत्थै अपना चैकअप करान। जिं'दे कोल नेईं ट्राईसाइकिलां, ओह् कंपनी बी देगी, ट्रस्ट आह्ले देआ दे न, बैसाखियां देआ दे न, व्हील चेयरां देआ दे न, कन्नै गलाने आह्लियां मशीनां देआ दे न। मतलब कि विकलांग बी बेचारे जेह्ड़े अपने लोकें आस्तै एह् कम्म करा दे न, ते इं'दा बी हौसला बधाना चाहिदा ते इं'दे कोल सारे लोकें कैंपें च जाना चाहिदा। ओह्दे बाद साढ़े कोल इक प्रिया सोनू होरें भेजे दा मुद्दा कि छंब दे बिच नैह्रें च पानी निं छड्डेआ, खौड़, जेओड़ियां, ओह्दे अगला पासा जेह्ड़ा ऐ। कल्ला परसों दा सारी जगह पानी छड़ोई गेआ। टेल एंड तोड़ी पानी पजाना ऐ, नैह्रें दी सफाई चलो जनेही बी होई, होई। हून पानी चली पेआ ते हून जेह्ड़ा बी ऐ कीती दी ओह् थल्लै दबोई ऐ, कुसै गी केह् पता लग्गना किन्नी कीती, क्योंकि हर बारी होंदा इरीगेशन डिपार्टमेंट च ठेकेदारें कन्नै सट्टी मिट्टी होंदी ऐ। नैह्रा दी सफाई दा ठेका होंदा, अपने स्हाबा दे चकांदे, कन्नै गै पानी छड़ाई ओड़दे। चैकिंग शैकिंग रब्ब जानै कु'न करदा, ते ओह् फिर उत्थै रौंह्दा, सिल्ट सुल्ट जमी दी ते पानी चली पौंदा। लेकिन एह् मुद्दा उत्थुआं आए दा कि इत्थै पानी निं छड्डेआ, ते फसलां इसलै सुक्कने दी कगार पर न। कनका गी इसलै पानी चाहिदा ऐ, कनक अद्धे सिट्टे बराबर होई गेदी ऐ, इसलै पानी लग्गग ते सिट्टा पूरा होग, ते फिर जिसलै धुप्प पौग ते कनक पक्कग। इसलै अद्ध कच्ची कनक ऐ, इसलै पानी दी बड़ी जरूरत ऐ। बरखा ते होआ दी निं ऐ, ते दूर दराज जेह्ड़े छंब दे ग्रांऽ न, उत्थै पानी जेह्ड़ा टेल एंड तोड़ी पजाने आस्तै, हालांकि सूए ते सफाई ते कीती हां, लेकिन पानी निं छड़ोआ। एह् डिमांड ऐ उत्थूं दी, किसानें आस्तै पानी जल्दी छड्डेआ जा। ओह्दे बाद भारत शर्मा होरें इक मुद्दा भेजे दा ऐ, एह् सानूं चौकी चौरा तों आए दा, ओह्दे कन्नै गै चौकी चौरा तों सानूं रेखा शर्मा होरें बी भेजे दा ते कैलाश मन्हास ने मैडम, उ'नें बी सेम चीज भेजी दी ऐ कि चौकी चौरा तों जम्मू तोड़ी ई बस सर्विस लाई जा। लेडीज दा कराया अगर माफ ऐ ते उत्थूं दियां लेडियां बी चांह्दियां न कि भई ओह् बी अपने कम्म शम्म जाना होए ते ई बस दी सर्विस दा फायदा लेई सकन। ते मंत्री सतीश होर ना, उं'दा अपना इलाका ऐ, थुआढ़ा ट्रांसपोर्ट मंत्री बी आओ तुस, ते अपने इलाके दे लोकें च इं'दी बी सुनो ते इक बस उत्थै बी लाओ। राकेश शर्मा होरें इक मुद्दा भेजे दा ऐ कि जेह्ड़े बी स्टूडेंट्स जां कोई आम लोक बजुर्ग जि'नें कठुए दियां जां दूइयां बस्सें च चलांदे न, उ'नेंगी विक्रम चौक तुआरी ओड़दे न। बस स्टैंड जाना होए जां जीवल जाना होए, उ'नें दूई गड्डी फड़नी पौंदी ऐ। अगर बस्सां उत्थूं भरोची दियां आंदियां न ते खाल्ली करियै उत्थूं दा बापस आनियै विक्रम चौक यार्ड च लाई लैन, क्योंकि लोकें गी बड़ी ज्यादा दिक्कत आंदी ऐ कि एशिया कोल तुआरी ओड़दे न जां विक्रम चौक तुआरी ओड़दे न, उत्थूं गड्डी अंदर चली जंदी ऐ, पर डबल कराया अग्गें देने पौंदा ऐ। ते इस बक्खी ट्रैफिक पुलिस गी बी ते एडमिनिस्ट्रेशन गी बी ध्यान देने दी जरूरत ऐ। ते जेह्ड़ियां ट्रांसपोर्ट कंपनी दी एसोसिएशन बनी दी, ओह् बी थोह्ड़ा लोकें दे बारे सोचन कि गड्डी जेह्ड़ी ऐ डायरैक्ट जीवल तोड़ी पुज्जी जा, अग्गूं जिन जिन अपने इलाके च जाना ओह् जाए। स्टूडेंटें गी बी ज्यादा प्रॉब्लम होंदी, खास करियै कुड़ियें गी, जि'नें साइंस कालेज जाना जां यूनिवर्सिटी आह्लियां ते चलो विक्रम चौक दा पैदल चली जाङन, जि'नें तवी पुल दे पार जेह्ड़े कालेज पढ़ने आह्लियां, कामर्स कालेज, साइंस कालेज, इ'नेंगी ज्यादा दिक्कत होंदी ऐ कि पैदल इन्ना लम्मा चलने पौंदा, नेईं ते गड्डी दूई फड़ने पौंदी ऐ। ओह्दे अलावा इक मुद्दा साढ़े कोल होर ऐ, संजीव शर्मा होर ने विजयपुर तों, इ'नें भेजे दा ऐ कि स्वांखा बाबा सिद्ध गौरिये दी इक बड़ी प्रसिद्ध जगह ऐ, बड़ी दुनिया उत्थै आंदी ऐ। इक ई बस जम्मू तों बाबा सिद्ध गौरिया स्वांखा लाई जा, एह् अच्छी डिमांड ऐ। ओह् मंत्री साहब इसी ध्यान देन। सतीश शर्मा होर, लिंक तुसें अस भेजी ओड़गे। तुं'दे अज्ज दो मुद्दे न, डेली तुं'दे दो त्रै मुद्दे आए दे होंदे न, इस बक्खी बी ध्यान देआ करो, अपनी टीम गी आखो कि सुन लै करन ते लोकें दियां मंगां जेह्ड़ियां ओह् बी पूरी करी ओड़न। एह् संजीव शर्मा हुंदा ऐ कि सिद्ध गौरिया स्वांखा तों ई बस चाहिदी जम्मू धोड़ी, इक दो बस लग्गी जा ताकि लोक बी I सकन उत्थूं दा, कोई परेशानी ज्यादा नेईं होए। एह् साढ़े कोल हे अज्ज दे जेह्ड़े प्रोग्राम दे बिच जेह्ड़े थुआढ़े मुद्दे आए दे, ओह् असें शामिल कीते न। और प्रोग्राम दे उप्पर जेह्ड़ी खबर दा कैप्शन ऐ, ओह्दे च इक व्हाट्सएप नंबर दित्ते दा, ओह्दे बिच तुस अपने फोटो, वीडियो, मुद्दे भेजो, ताकि अस अपने प्रोग्राम च शामिल करचै। कल फ्ही मिलगे। तुं'दा मता मता धन्नवाद। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम एंटरप्राइज, जेह्ड़े वंडर सीमेंट दे C&F न।